उड़े उड़े मोर दिल के पतंग हा नील गगन मा रे, पतंग के डोरी तैं, पतंग के डोरी तैं। बहुत अच्छा। बहुत अच्छा। एक नंबर लगिस हव। बिल्कुल, आप क्या कहना चाहो फिल्म के बारे में? ठीक है। ठीक है। अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस, पारिवारिक पिक्चर। अच्छा, बहुत अच्छा लगिस, फाइटिंग अच्छा लगिस, गाना भी अच्छा लगा। उड़े उड़े मोर दिल के पतंग हा, उड़े उड़े मोर दिल के पतंग हा, नील गगन मा रे, पतंग के डोरी तैं। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, आप मन जानते हो 8 नवंबर 2019 से जो है लव दीवाना फिल्म रिलीज हो चुके हे छत्तीसगढ़ के सिनेमा घर मन में। और छत्तीसगढ़ के सिनेमा घर में तो रिलीज हो चुके हे संगवारी हो। यही बीच में आज हमन आए हन भिलाई के चंद्रा टॉकीज में, और भिलाई के चंद्रा टॉकीज में ये फिल्म के स्टार कास्ट मन आए हुए हे और ओकर संग हम गोठ बात करबो लव दीवाना फिल्म के बारे में। हमर बीच में हे माया साहू जी हे अभिनेत्री, और हे हमर बीच में हेमा शुक्ला जी हे, ओकर संग हम जाने के कोशिश करबो ये फिल्म के बारे में। मैम, आप मन के मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत हे। Thank you. धन्यवाद। लव दीवाना फिल्म में आप जब काम करे हो, आपके अनुभव कैसे रहिस मैम ये फिल्म में काम करे? मोर ये अनुभव बहुत अच्छा रहिस हे, काबर कि ये मोर पहली फिल्म हे और ये फिल्म में बहुत मेहनत होए हे और ये फिल्म के जो डायरेक्टर हे वो यंग डायरेक्टर हे, बहुत कुछ नवा कॉन्सेप्ट लेके मूवी ला बनाए हे, तो बहुत अच्छा रहिस हे। फिल्म में तो दर्शक मन से हमन बात करें लव दीवाना फिल्म के बारे में, काफ़ी पसंद करत हे ये फिल्म ला दर्शक मन हा, तो आप का कहना चाहो ये फिल्म के बारे में? दर्शक मन जब आप मन के ये फिल्म ला मया दुलार देवत हे तो। ये फिल्म दर्शक मन के नज़रिए को रखते हुए ही बनाए गए हे, एकर सेती ये फिल्म दर्शक मन बहुत पसंद करत हे। और ये फिल्म में मतलब हर चीज़ हे ना, शहर के अलग हे, गांव के अलग हे, तो ये में एकदम तड़का हे कुछ अलग, एकर से दर्शक मन के बहुत मया दुलार मिलत हे। जी, जी। आप का कहना चाहो मैम, फिल्म में, लव दीवाना फिल्म में आप काम करे हो तो आपके अनुभव कैसे रहिस? सबसे पहले तो मैं जम्मो देखइया मन ला हेमा शुक्ला के जय जोहार बोलना चाहत हूँ। और फाइनली हमन सब्बो मन के मेहनत और सब्बो मन के अतना इंतज़ार के बाद मूवी लग गे हे 8 नवंबर को लव दीवाना। भिलाई में भी चंद्रा मौर्या में लग गे हे मूवी हा। और हमन ला बहुत ज़्यादा खुशी हे कि हमन दर्शक मन के बहुत ज़्यादा प्यार मिलत हे हमन ला। और आज हमन चंद्रा मौर्या आए हन भिलाई में देखे बर शो ला। और इहाँ के शो भी, मतलब इहाँ भी पब्लिक बहुत दिखत हे और पब्लिक के प्यार बहुत ज़्यादा दिखत हे। तो मैं सब्बो दर्शक मन से एकदम विनती करना चाहत हूँ और झारा झारा नेवता देना चाहत हूँ कि सब्बो मन आओ और मूवी ला देखो और बताओ, क्योंकि आप मन के बिना सपोर्ट के हमर सीजी इंडस्ट्री कभू भी आगे नहीं बढ़ सके। आप मन के सपोर्ट हमन ला बहुत ज़रूरी हे। तो अगर जैसने सपोर्ट आप मन बॉलीवुड की मूवी ला करते हो, वैसने सपोर्ट आप मन ला छॉलीवुड के मूवी ला भी करना हे, तभी छॉलीवुड इंडस्ट्री आगे बढ़ही। और ऐसने प्यार और दुलार हमेशा हमर बर बना के रखियो। धन्यवाद। मैम, ये फिल्म में तो बहुत सारा गाना हे, गाना मन ला भी जबरदस्त दर्शक मन पसंद करत हे, तो आप मन ह हमर दर्शक मन ला ये फिल्म के एकाध ठो गाना गुनगुना के सुनाना चाहो, आप मन के जो। ये फिल्म में जो गाना हे ना, वो चांदी के साइकिल में तो अब्बड़ चलत हे, काबर कि मैं थिएटर में बैठ के देखे हूँ, सब खूब झूमत हे। लेकिन ये गाना जो एकदम दिल ला छूथे, वो हे पतंग के डोरी। जी, जी, तो दो लाइन हमर दर्शक मन ला पतंग के डोरी आप मन सुनाना चाहो, दर्शक मन की। हेमा सुनाई। जी, जी। वैसे तो एक्ट्रेस दी हैं, तो ऑलमोस्ट दीदी आपको भी गाना दोनों चाहिए। सुना दीजिए। हाँ, दोनों सुनाते हैं। चलो, स्टार्ट करो आप। ओके। उड़े उड़े मोर दिल के पतंग हा, उड़े उड़े मोर दिल के पतंग हा, नील गगन मा रे, पतंग के डोरी तैं, पतंग के डोरी तैं। बहुत बहुत आप मन के जबरदस्त आवाज़ हे, खूबसूरत आवाज़ हे। और बिल्कुल ये गाना ला वाकई में टिकटॉक हो या फिर व्हाट्सएप में बहुत स्टेटस में ये वायरल हो चुके हे, ये चलत हे सोशल मीडिया में। छत्तीसगढ़ के दर्शक मन के लगातार ये डिमांड रहिथे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में साउथ वाला एक्शन नहीं डाले ऐसे करके, लेकिन ये फिल्म में जो है साउथ के एक्शन हमन ला देखे बर मिले हे लव दीवाना में। का कहना चाहो एखर बारे में आप मन? एखर बारे में मैं ये कहना चाहूँ कि अब छत्तीसगढ़ इंडस्ट्री जो है बहुत आगे बढ़त हे। जी, जी। और ये दिलेश जी के दूसरी मूवी है, जी, जी, एक्शन में, काबर के ओकर नाम जो है एक्शन स्टार दिलेश साहू के नाम से जानल जाथे। और ये मूवी में मतलब एक होथे बहकावा, लोगों को कई तरह की बातें करना, तो काकरो बहकावा में मत जाओ, काबर कि ये मूवी आप मन अपन आँख से देखू तो समझ में आई कि मूवी का है। काबर कि ये मूवी में एक मैसेज है स्टूडेंट मन के लिए, एक अच्छा मैसेज कि पहले पढ़ाई, उसके बाद लव। ऐसा नहीं है कि लव पे है तो सिर्फ लव चलत है, ऐसा कोनो बात नहीं है। तो आप मन जरूर देखो लव दीवाना और अपन मया दुलार देव।